जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज 3 अगस्त है और शाम के 5 बज के 45 मिनट हो चुके हैं। मोर हाथ ह कट गई है। और संगवारी हो, आज मैं वीडियो नहीं डाले हूँ। कल मैं वीडियो शूट करे हूँ, लेकिन ना मोला लगिस मैं शूट नहीं करे हूँ, ऐसा करके फिर नहीं डाले हूँ। और आज अभी दोपहर में गैलरी देखे हूँ ना, तो थोड़ा बहुत शूट रहिस हे, एक या दो ठो वीडियो बस रहिस हे, वो भी 2 मिनट के ही बने रहिस हे, लेकिन डाल देते हूँ तो अच्छा रहतिस, लेकिन नहीं डाले हूँ। कोई बात नहीं संगवारी हो, चल जाथे। और आज बहुत ज़्यादा फास्ट बोलत हूँ, काबर मोर लाइव आए के टाइम हो गए संगवारी हो, और लाइव भी आहा अभी। और भूख तो लगत हे, शाम को तो खाना खा रहे हूँ वैसे, लेकिन एकदम ज़्यादा भूख नहीं लगत, लेकिन हल्का फुल्का भूख लगत हे। और मोला तो लाइव आना है। और आप सब्बो झन ला, कल कतना तारीख है? कल 4 अगस्त है संगवारी हो। सब बोलत हे कल हरेली है ऐसे करके, अगर हरेली होही तो मोला तो नहीं पता, मैं यहाँ कैलेंडर ला नहीं देखे हूँ। अगर हरेली होही तो आप सब्बो झन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। छत्तीसगढ़ के तिहार हरे हो हा। गेड़ी कोन कोन चढ़हू बताहू, हमन तो गेड़ी नहीं चढ़न, आएच नहीं चढ़े ला। अब गाँव डाहन चढ़थे संगवारी हो, और ओमन शुरू से वो करथे गेड़ी वेड़ी में। हमरो डाहन चढ़े हे, लेकिन अब कोई हेच नहीं, तो उतना ही नहीं रहा। पिछले बार बनाए रहिस हे, ओ चाचा के लड़का छोटे वाले हा, तो ओह चढ़े रहिस हे, एकदम छोटे से बनाए रहिस हे, त देखे रहे हूँ। और त चलो संगवारी हो, मैं लाइव आ जात हूँ, ओकर बाद मिलत हूँ आप मन से, ठीक। संगवारी हो, सुबह हो चुके हे और आज ही के तारीख बतात हूँ, रुको, 4 अगस्त है संगवारी हो, और 7:30 बज चुके हैं। मैं वीडियो के एंडिंग नहीं करे रही हूँ और नल खुले के वेट करत हूँ, नल खुली तब पानी भरना है मोला ऐसे करके, और नल ह खुलत नहीं है। पता नहीं आज खुली कि नहीं खुली। वैसे तो आज त्योहार है तो शायद ही खुलना, कोई कंफर्म नहीं बोल सके। ऐसी होथे त्योहार के दिन तो कुछ मेहमान है ना, वही दिन नल नहीं खुले ऐसे। और अभी बहुत ज़्यादा नल के दिक्कत होथे, हफ्ता में एक घाव तो नल खुलेच नहीं, ऐसे होवत हे मतलब। तो पता नहीं संगवारी हो। और चलो मैं जात हूँ तो झाड़ू पोछा करहूँ। पानी है वैसे, लेकिन नल खुली करके और वेट करत रहूँ, नया पानी आही ऐसे करके फ्रेश रही ओकर वजह से। तो नल तो अभी नहीं खुलत, तब तक मैं घर के काम कर लेता हूँ। आज तो हरेली है, तो एक बार अउ आप सब्बो झन ला हरेली तिहार की गाड़ा गाड़ा बधाई हो। आजेच के दिन वीडियो शूट करत हूँ और अभीच डालहूँ 9 बजे वीडियो ला, और देखत भी हो आप मन हा। तो चलो संगवारी हो, ओके, बाय बाय, राधे राधे। अगर अच्छा लगे तो like, comment, share and subscribe जरूर कर लू, ठीक। जय जोहार।